पहिरी जब मारेलू मुस्किया धनी सड़िया बुलुकिया धनी सरिया बुलुकिया गोरी। आप सब इतना प्यार दुलार दे रहल बानी इतना कि का कहल जाओ। तो आप सबको बता दी कि काल ही पवन सिंह के 10 मिलियन पर केक कतल बा, जौन की आज सुबह में 11 मिलियन प्लस हो गल बा, जौन की 8 दिन में मात्र एक हफ्ता में जौन की गीत लिखले बनी निकी निहाल जी और गईले बनी पवन सिंह और शिवानी सिंह। तो आप सबको बता दी कि ऐसा ही पावर स्टार पवन सिंह और पूरा प्यार दुलार भरपूर देत रही। और आप सबको बता दी कि सरिया बुलुकिया एक बार जाके तनी इंस्टाग्राम के रील पर देखी, नंबर 1 ट्रेनिंग पर चला था। तो आप सबके बहुत सारा बधाई जौन की पावर स्टार पवन सिंह के इतना प्यार दुलार हुआ दे रहल बनी, 1 नंबर ट्रेनिंग पर रील चला था। तो ऐसा ही पावर स्टार पवन सिंह के हर गाना देखे खातिर, हर गाना जाने खातिर हमारे चैनल पावर स्टार अपडेट के सब्सक्राइब करी, शेयर करी और बेल आइकन के दबाए ना भूली। तो बहुत जल्दी पावर स्टार पवन जी के बोलबम सॉन्ग भी आ रहल बा।